श्री राधे राधे। नमस्ते। सोहर लेकर आयल बानी आप सबके बीच। फूल सोहर सुनब सभे, साथ देव सभे, कमेंट में जरूर लिखब सभे कैसा लागता सोहर। नैहर में रहानी हम माई के दुलारी हो कि बाबा के प्यारी हो कि बाबा के प्यारी न हो कि मोर सखी भैया के हाई हम खेलावा ना हो कि बगिया बिचमा खेली हो कि बगिया बिचमा खेली न हो। एक दिन ससुर भेजन दीनावा हो कि भेजन मोर दीनावा न हो कि मोर सखिया बाबा मोर सोच ना समझन हो कि गिरदिनवा देई दिहान हो कि दिनवा देई दिहान हो कि सखी भैया संगवा खेलनी न सीखनी गुनावा हो कि नाही कौनो साहुरावा हो कि नाही कौनो साहुरावा नु कि सखी सुतीले हम लाली रे पलंगिया हो कि केहू ना बतावे हो कि केहू ना बतावे लहो कि बहुआरी भोरे भोरे उठिया करिया सनानावा हो कि भगवा न के भजनिया हो भगवान के भजनिया नु कि बहुआरी उठी सूती करिया सासू के पड़रा मामा हो कि सैया के चढ़निया हो कि सैया के चढ़निया नु होई गईन भोर भीनु सहारा हो कि ससुई मोर जगा में हो कि सासू मोर जगा में नु कि बहुआरी उठी सूती भैलू भोग भोरवा हो कि कर घर बर्तानावा हो कि कर घर बर्तानावा नु हो। हम त भुलाई गईनी ससुर हो कि बानी नाई हरावा हो कि बानी नाई हरावा नु कि हम झट से उतरी बैठी भूइया हो कि माई जैसे करी ले यारा जिया हो कि माई जैसे यारा जिया नु मैया या बहिन त भैया बान सूतल हो कि कैसे खेले जाइबे हो कि कैसे खेले जाइबे नु हो। सासु मोर बोले लीजे अड़फी हो कि अवारी जे ताड़फी न हो ए बहुआर तू त बाड़ुआ पाने ससुरावा हो नैहरवा भूली जाइबू हो नैहरवा भूली जाइबू न हो।